जय जोहार संगवारी हो, सुबह सुबह के राम राम। और आप जम्मो झन के स्वागत हे मोर एक और नए ब्लॉग में। संगवारी हो, मैं अभी जात हूँ अपन खेत, काबर कि वहाँ हमन ला कुछ काम करना है। अउ का काम करना है, आप सब झन ला मैं पहुँचे पहुँच के बताहूँ। बाकी मोर हाथ में है एक तसला, पानी के बॉटल अउ रापा। तो आप सब झन गेस करके बताओ कि मैं वहाँ का काम करे बर जात हूँ। तो संगवारी हो, टाइम हो गए, काबर कि मोला 5 बजे पहले ही पहुँच जाना रहिसे, काबर कि जैसे जैसे घाम होवत जाही, गर्मी बढ़त जाही, अउ गर्मी बढ़त जाही तो काम भी उतना नहीं हो सके जितना होना रही। बाकी देखथन कि हम कितना टाइम तक काम करथन वहाँ। तो संगवारी हो, मैं जात हूँ अकेला, लेकिन मोर पीछे पीछे मोर भाई भी आवत हे, और वो कतना पीछे है मोला नहीं पता। और आके, मतलब खेत आके कई ठो रास्ता है, अब वो कति ले आवत है ये भी नहीं पता। लेकिन यहाँ तक पहुँचत पहुँचत ही थकावट लग गई, मतलब सांस फूले बर लग गए। लेकिन कोई बात नहीं, काम करना है, मतलब काम करना है। बात तो सही है। और संगवारी हो, कल के पानी भी बहुत गिरे है, हवा तूफान करिस हे और पानी भी गिरिस हे, एकर वजह से पूरा एती के खेत जो है कच्चा कच्चा दिखत है। और बहुत तूफान करिस यार कल तो। बाकी आप सब झन बताओ कि आपके गांव या फिर शहर के तरफ कल के हवा तूफान कैसी रहिसे और पानी गिरिस हे कि नहीं। और संगवारी हो, मैं अभी ये दे 100 मीटर के दूरी में हूँ, अउ अपन खेत पहुँच जाहूँ। तो चलो, अब मैं आप मन ला अपन खेत पहुँच के दिखाता हूँ कि मैं वहाँ का काम करने वाला हूँ। तो वो देखो संगवारी हो, मोर भाई भी आ गए, लेकिन वो कोई दूसरा रास्ता से आइसे। और ये हरे हमर खेत, मैं खेत में भी पहुँच गए हूँ। तो देखो संगवारी हो, हमन खेत ला पूरा बनवाए हन और एकर बीच बीच में ये खातू डाले हन। तो आज इही ला बिछे के खातिर हमन खेत आए हन। दो जगह है, एक वो और एक ये। तो एला पूरा बिछना है, ओकरे वजह से हमन खेत आए हन। तो संगवारी हो, बिछे के काम तो शुरू कर दे हन। ये देखा, सब डहर बिछना है पूरा खेत में, चारों तरफ। ये पूरा खेत में बिछना है एला। और बाकी जो रहिस हे संगवारी हो, ओमा तो हवा म उड़ा गे, जो पैरा टाइप से रहिस तेमन कल के हवा। देखा तो संगवारी हो, अभी आधा बचे है, आधा बस बिछे हन। तो संगवारी हो, हालत तो खराब हो गए, पूरा पसीना पसीना हो गए। एक जगह के जो रहिस हे ते बिछाइस हे, और अभी एक जगह और बचे है। और ये देखो, मोर भाभी और मोर दाई तको आहे, तेकरे वजह से जल्दी होइस हे, वो जगह के बिछा गए है। अब ये ह बचे है, ये लास्ट है, हो जी, ओकर बाद हाय जी लगही, काबर की हालत खराब हो गए है। और ये हरे मोर महतारी, देखा तो काला बीनत हे, काला बीनत हे चो, झिल्ली म लबीन पूरा। और ये हरे मोर भाभी, यहू ह झिल्ली ल बीनत हे, आधा बिछा गए हे त बाकी ओला भी पानी वानी पी के बिछबो। देख सकत हव संगवारी हो, सब्बो झन भिड़े हन। ये दे और वहाँ दे पूरा, और एती मोर भाई भी पूरा भिड़े हे, सब झन बिछत हन। थोड़ा से बचे हे, फिर हो जाही। ये दे वो जगह हे, वही बस बचे हे, फिर हो जाही सबो ह। और मैं तो पूरा पसीना पसीना हो गया, पूरा पसीना निकलत हे बहुत ज़्यादा। काम कर डरेन ओकर वजह से। अब हो गे संगवारी हो, अब घर जाबो, फिर और किसी और दिन किसी और नया खेत में जाबो, वहाँ भी हवय ओला बीछे बर। देखत हो संगवारी हो, कैसे अभी काम वाम करे नहीं है और पार्ले जी ला खावत हे। ये दे मोर महतारी। वो हाँसत हे भाई। पूरा खेत के खातू बीछ डरेन संगवारी हो। अब घर जाथन, पूरा खतम होगे काम ह। लेकिन बहुत दिन बाद मेहनत के काम करे हव, काबर कि अउ तो नहीं आत रहेन, लास्ट टाइम आ रहेन जब धान वान बोआय रहिस त। और ये अभी आ जाथन शुरुआत में खातू वातू बीछे बर, तो थोड़ा हालत खराब होगे। बाकी मिलथन किसी और दिन, तब तक के लिए बाय बाय।